जय जोहार संगवारी हो, मैं हूं तेज साहू, आप मन देखत हो the लोक मीडिया। The लोक मीडिया म हमन आप ला एक ऐसे आज कहानी बताने वाला हन, कमरछठ यानी हल षष्ठी। का होथे हल षष्ठी? एकर जम्मो जन कहानी हवय, अलग-अलग कहानी जुड़े हुए हवय। वो कहानी सुनबो कि कैसे मनाए जाथे हल षष्ठी यानी कमरछठ, उहू ल बताबो। हमर ग्रामीण अंचल म, शहरी अंचल म अलग-अलग जहाँ-जहाँ हवय, जेन लोगन मन सब झन एला मनाथे, एकर पीछे के जेन कहानी हे, आज हमन जेन जानने वाला हन। जय माता दी। हमन कमरछठ उपास रहिथन, लोग लइका बेटी बेटा मन बर। अउ ए उपास निर्जला उपास हे। अउ खाथन लाल भाजी, लाल चावल, छह प्रकार के भाजी रहिथे। लाई हे, मउहा हे, कांसी हे, नारियल हे, छुही, ये सब हेवय, ये मन ल चढ़ाथन। अउ लइका मन चढ़ा के तहन लइका मन के पीठ में मारथन। आज के दिन बलराम भगवान के जन्मदिन। बिना हल वाला चावल ल खाथन, हल नइ चले ओला। दही हे, दूध हे, घी हे, ओमन में हल नइ चले रहय, ओ चावल ल खाथन हमन आज के दिन। कांसी हे, ओमे सगरी खने रहिथे ना, ओमे जाके कांसी मन ल खोजथन लाइन वार के, सब झन लेडीज मन जाके ओही ल सब पूजा वूजा करथन, लाई वाई चढ़ाथन सगरी में। हम महिला मन हमन एक संग सकलाथन, तब ये कहानी ल कहिथन, सब पूजा पाठ करके करथन। महाराज ह बताथे, ग्वालिन हे, ग्वालिन ह गइया के दूध ल धर के जाथे भैंसी के, अइसे करके। तो जल्दी जल्दी, जल्दी जल्दी में ना, वो ह गाय के दूध ल दे देथे गाँव में। त गाय के दूध ल दे देथे, त वो ह ओकर ओती के पलटत ले आवत ले ओकर बच्चा खतम हो जाथे। खतम हो जाथे, त वापसी म आके घर में देखथे, त कहिथे, "अई मोर बच्चा कइसे होगे दई, कइसे होगे?" अइसे कहिके बोलथे। तहाँ ले, "मैं ह भूल से ना, मैं तुमन ला दही ल दे डरे हंव, गाय के ला, मोला आपस करा दे, मैं भैंसी के ल देवत हंव," अइसे कहिथे। तहन ओती ल पलट के आथे नहीं, तहाँ ले ओकर बच्चा ह एकदम खेलत फुदरत रहिथे। तहन ओ कहिथे, माफी मांगथे कि मोर लइका ह ये दे जीवित होगे, दही अउ दूध ल मैं आपस करे हंव त, जइसे तोर बच्चा खेलत कूदत, तइसे मोरो बच्चा खेलय कूदय। जय छकत महारानी, अइसे कहिके पाँव परथे, जइसे सबके बहुरय, तइसे मोरो बहुरय कहिथे।